जोहार माटिर खबर के फेर थरे स्वागत। आज का भेट घाट जने एंता व्यक्ति पास के पहुँची जे युवक मन के नहीं करी सारा पश्चिम ओडिशा ने चर्चित युवक मन पास चर्चितान ताहाकर बयान सोशल मीडिया ने बहुत भाइराल है। से पश्चिम ओडिशा के ई कौशलांचल के स्वतंत्र राज्य भाव देखबार लगी चाहे से कौशल समन्वय समितिर युव संपादक अच्छे आसुन ताको भेटे आमर संगे आज के जुड़ी हुई श्रीमान अच्युत खुमारी। श्रीमान खुमारी आपन को माटिर खबर के स्वागत। गोटे व्यक्तिगत कथा कहबार लगी चाहेबी श्रीमान खुमारी मोर जने भल बंधु बियान तो किंतु आम इन चेष्टा करमा जे मुई जेनता व्यक्तिगतता के गुटे आड़े रखबी आ सांबादिकतार धर्म के गुटे आड़े रखबी आ प्रश्न पचराबी प्रश्न प्रवाह ने बंधुता नहीं आसे। तो पहला प्रश्न आपण आंदोलन जीवन के आबार आगनु आम जेन जानी आप कोचिंग पढ़ुले छुआ मन के फ्री ने कोचिंग पढ़ुले सामाजिक जीवन में आपण मुक्त शिक्षार समर्थन करते आंदोलन जीवन के आसले स्वतंत्र राज्य तो मांग रखते तो आपण गोटे संगठनात्मक काम कि आंदोलनात्मक काम के केनता जिते बेले आपनकर मन रे कौन प्रकार सन्देह सृष्टि हो जाए प्रशासनिक आपनकर अंचल रे यदि कैंसी प्रकार भेदभाव हुए आपनकर मन यदि सेटा फील कर सेति बेले आपनकर मन निश्चित भाव रे आंदोलित हवा निजर माँ माटी रे लड़ाई करबा लागि आमे काहे लागि लड़ाई करू आपन जिन कथा कहले छात्र समाज लागि आपन जिन कथा कहले एजुकेशन लागि निश्चित भाव रे सही सब जिनिस लागि लड़ाई चलছে आउ आमे बहुत जगह रे आमे चेष्टा करी जे भारी परिवर्तन आसबा बोली किंतु परिवर्तन नहीं हुए जेतकी बेल तक पश्चिम ओडिशा स्वतंत्र राज्यर मान्यता नहीं पाबा इन शिक्षार व्यवस्था नहीं हुए इन स्वास्थ्यर व्यवस्था नहीं हुए इन इकोनॉमिकली डेवलपमेंट नहीं हुए इन कंस्ट्रक्शन डेवलपमेंट नहीं हुए एंता अनेक प्रकार जिनिस रही आमको सब प्रकार डेवलपमेंट दरकार हेतर लई स्वतंत्र कौशल राज्यर आंदोलन रे आमे झांस देइछु आउ अन्य कौन सी कथार जदि आम पश्चिम ओडिशा डेवलपमेंट कर पार्मा जदि जड़े कहबा तो सेटा होचे सबुठानु वेस्ट आउ स्वतंत्र राज्य बिना कैंसी प्रकार मुक्ति एका ना। श्रीमान कुमारी आपण को मुई जते बेले देखसी सेते बेले मुई आपण को से प्रश्न सब बेले पचराबार लगी चाहिए जे आपण गोटे इंजीनियर थिले मोटा दरमहा पाउथिले पूर्वांचल ने काम करथिले कोई छाड़ी के पळे आले कोई न कोई सुना इडा माने आपण भारत ने भारतर अखंडता के विश्वास ना करू जे सेनो छाड़ी के पळे आले आ इठाने काम करू इठाने संगठनात्मक काम करू नहीं मोर भारतीय संविधान ऊपर गभीर मात्रा विश्वास अच्छे यार भारतर अखंडता ऊपर गभीर मात्रा विश्वास है आम से अखंडता के बजाय रखु किंतु अखंडता भीतर विविधता अच्छी से विविधता भी आम सामने निजर बचे रखवाले चाहूँ जेनता भारतीय अनेक आमर भाषा अच्छी अनेक अंचल रोचे अनेक संस्कृति रोचे से संस्कृति सब संस्कृति निज निज परिचय हासिल करूँ आमर संस्कृति एवं होचे जेन परंपराटा रोचे से सब संस्कृति बाहर अंचल ओडिया नाम रे सेटा प्रचार प्रसार होचे किंतु इनर जेन आमर जेन माटी रोचे से माटीटा लुकी जाऊे तो सही सब जिनिस लगी सब रहू अखंडता बजाय रहा तापर समस्त डेवलपमेंट करूँ समस्त उन्नति आम से चाहूँ आम दंगा फसाद नहीं चाहवा आम भारतर विभाजन नहीं चाहवा आम चाहूँ ओडिशार विभाजन भारतीय संविधान हिसाब से भारतीय संविधान 2-3 धारा अनुसार स्वतंत्र राज्य चाहूँ आम स्वतंत्र गोटे परिचय जेनटा आम संवैधानिक अधिकार आम से चाहूँ नहीं संवैधानिक अधिकार स्वतंत्र राज्य ये सब कहला बेले आपण सब बेले आपनकर माने जते बेले मु आपण मनकर वक्तव्य सुनिछे आमे माने सुनिछु जे आपण कहसन जे नहीं मते पूर्वांचल ने अवहेलार शिकार हेली माने सेनर गुटे वैमात्रिक मनोभाव रो शिकार हेली सेने हमर प्रति डिप्रेस्ड करा गला सेथिर लागि मु चाकरी छानी एरे केते दुख देखुन आपण एबे किछि गणमाध्यम रे प्रकाश पाइसी भारतर उत्तर पूर्व अंचल भारतर उत्तर पूर्व अंचल व्यक्ति मान दिल्ली रे कौन जगह आक्रमण है से प्रकार गोटे कथा आम हूँ पश्चिम ओडिशार लोक आम जो पूर्वांचल के जाऊँ से आमको भोग बनवाली चेष्टा कर लुटवाली चेष्टा करसन कारण से गुण प्रवृत्ति भाया से आम प्रकार मन में भी आमर विविधता अच्छी नहीं मिसे के आप जब चेष्टा करेंगे नहीं मिसे कारण से आमको सब बेले लुटी आम छुआ बुढ़ा तो सब जानते हैं आमको लुटी आसान आम लुट्र शिकार हो सेन्ता आम लोक सियाड़े गले सियाड़े चाकरी बाकरी कले हईरान शिकार हवा लगी पड़सी अत्याचार शिकार हवा लगी पड़सी लुट तराज शिकार हवा लगी पड़सी यहाँ ठेक कथा एम से लगे जब चली
ଯେତେବେଳେ ମୋତେ କୌଣସି ଗୋଟେ ଭଲ ଜାଗାରେ ମୋର ଯେତେବେଳେ ପ୍ରମୋସନ୍ ହେଲା ଭଲ ଜାଗାରେ ମୋତେ ଯେତେବେଳେ ଚେୟାରଟେ ମିଳିଲା ସେହି ଜାଗାରେ ମୁଇଁ କେବେ ଅଞ୍ଚଳ ରହିଥିବା ଲାଗି ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାର ରହିଥିବା ଲାଗି ମୋତେ ବି ସେଇ ଶିକାର ହେବାର୍ ଲାଗି ପଡ଼ିଲା ଆଉ ମୋତେ ସେଇ ଚେୟାରରୁ ହଟେଇ ଦିଆଗଲା ଆଉ ସେଟା ଚକ୍ରାନ୍ତ କରିଥିଲେ ପୂର୍ବ ଓଡ଼ିଶାର ଲୋକମାନେ କାରଣ ମୋତେ ଯଦି ହଟେଇ ଦେବେ ତାହେଲେ ସେନ ଗୋଟେ ପୂର୍ବ ଓଡ଼ିଶାର ପିଲାଟି ଆରାମରେ ରହିପାରବା ଆଉ ସେଟା ହେଲା ଫ୍ୟାକ୍ଟ ଜିନିଷଟା ସେଥିର ଲାଗି ମୁଁ ସେଠୁ ଜବ୍ ଚାଲିଲି ତାର ବାହାରେ ଗୋଟେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର କୌଶଳ ରାଜ୍ୟ ଆନ୍ଦୋଳନଟା ମୁଁ ଟାଣି ଆଣିଛି ଆଉ ମୁଁ କୌଣସି ଅଧୀନରେ ରହିବାର ଲାଗି ନାଇଁ ଚାହିଁବା ମୋର ଗୋଟେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ରାଜ୍ୟ ମୋର ସ୍ୱାଧୀନତା ମୋତେ ଦରକାର ଆଉ ମୁଁ ସେଥିର ଲାଗି ଏକା କରୁଛି। ଆପଣଙ୍କୁ ମୋର ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଥିଲା ଯେ ଯେନ୍ତାକି ଆପଣ ଯେନ୍ କହିଲେ ଯେ ନାଇଁ କେବିକେ ଅଞ୍ଚଳରେ କହିକିନା ମୋତେ ଅବହେଳାର ଶିକାର ହେବାର ଲାଗି ପଡ଼ିଲା ମୁଇଁ ଆସିଲି ଆପଣ କୌଶଳ ସମନ୍ୱୟ ସମିତିର ଯୁବ ସମ୍ପାଦକ ଅଛନ୍ତି ଯୁବକମାନକେ লিডিং ନେସନ୍ ତ ଆପଣଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଶ୍ନ ଏଇଟା ଯେ ସାରା ଭାରତରେ ନିଯୁକ୍ତିର ସମସ୍ୟା ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ସମସ୍ୟା ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାରେ ଅନେକଟେ ଶିଳ୍ପ ନଗରୀ ଗଢ଼ି ଉଠିଛି ରାଉରକେଲା ହଉ ଝାରସୁଗୁଡ଼ା ହଉ ଅନେକଟେ ଏନ୍ତା ଗଢ଼ି ଉଠିଛି କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ କହିସନ୍ ଯେ ଯୁବକମାନଙ୍କ ନିଯୁକ୍ତି ନାଇଁନ ଏତ୍କି ଶିଳ୍ପାଞ୍ଚଳ ଗଢ଼ିଲା ପରେ ବି ନିଯୁକ୍ତି ନାଇଁନ ହଁ ଏଇଟା ଫ୍ୟାକ୍ଟ କଥା ହେ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଅଞ୍ଚଳରେ ଶିଳ୍ପାଞ୍ଚଳ ଗଢ଼ିଗଲେ ନାହିଁ ହୁଏ ସେହି ଶିଳ୍ପାଞ୍ଚଳରେ ସେହି ସ୍ଥାନୀୟ ଅଞ୍ଚଳର ଲୋକ କେନ୍ତା କରି ନିଯୁକ୍ତି ପାଇବେ ସେଇଟା ସବୁଠାରୁ ବଡ଼ କଥା ଆମର ପାଖେ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି ଅଛି ଆମର ପାଖେ ମାଇନ୍ସ ଅଛି ଜଳ ଜଙ୍ଗଲ ଜମିନ ଖଣି ଖାଦାନ ସବୁ କିଛି ଭରପୁର ଅଛି ସବୁ ଭରପୁର ଥାଇକରି ଯଦି ଗୋଟେ ଅଞ୍ଚଳକେ ଲୁଟ୍ କରାଯାଏ ସବୁ ଭରପୁର ଥାଇକରି ଯଦି ଗୋଟେ ଅଞ୍ଚଳକେ ଯଦି ଅନ୍ୟ ଅଞ୍ଚଳର ଲୋକ ଆସିକିନେ ଚାକିରି କରିବେ ଆଉ ସେଇ ଅଞ୍ଚଳର ଲୋକ ବାହାର ରାଜ୍ୟକୁ ଦାଦନ ଖଟିଯିବେ ସେଥିର ଲାଗି ତ କୌଶଳ ରାଜ୍ୟର ଡିମାଣ୍ଡ ଚାଲିଛି ଯେ ଆମେ ଆମର ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରିମାନଙ୍କୁ ଆମର ଲୋକଙ୍କୁ ଆମେ ନିଯୁକ୍ତି ଚାହୁଁଛୁ ଆମର ଅଫିସମାନଙ୍କୁ ଆମର ଯୁବକମାନଙ୍କୁ ଆମେ ନିଯୁକ୍ତି ଚାହୁଁଛୁ ସେଥିର ଲାଗି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ରାଜ୍ୟର ଆନ୍ଦୋଳନ ଚାଲିଛି ଆଉ ଏବେ ଯେନ୍ ଆପଣ ସାରା ଭାରତବର୍ଷରେ କଥା କହିଲେ ଏବେ ଯେନ୍ ସରକାର ଅଛନ୍ କେନ୍ଦ୍ରରେ ଯେନ୍ ସରକାର ଥିବାର୍ଟା ସେମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମାତ୍ରାରେ ସେମାନେ ଭୁଲି ଯାଇଛନ୍ କେନ୍ଦ୍ରରେ ଯେନ୍ ସରକାର ଅଛନ୍ ସେ ନିଯୁକ୍ତି କ୍ଷେତ୍ରରେ କୌଣସି ପ୍ରକାର ଆଲୋଚନା କରବାର୍ ଲାଗି ନାଇଁ ଚାହେଁବାର୍ ଯୁବକମାନଙ୍କ ନିଯୁକ୍ତି କ୍ଷେତ୍ର କେନ୍ତା କରି ବଢ଼ବା ସେ କେନ୍ସି ପ୍ରକାର ସେଥିରେ କେନ୍ସି ପ୍ରକାର ଆଲୋଚନା ନାଇଁ କରବାର୍ ନା ସରକାର ଆଜିକାଲ କୌଣସି ଗୋଟେ ପ୍ଲେସମେଣ୍ଟ କରିଛନ୍ ତ ଯେନ ଯଦି ସରକାର ନିଜେ ନିଯୁକ୍ତି କ୍ଷେତ୍ରରୁ ଭାଗିଯିବେ ଯୁବକମାନଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତି ନାଇଁ ଦେବେ ସେନର ଅବସ୍ଥା କାଣା ହେବା ବର୍ତ୍ତମାନ ଭାରତ ହେଉଛି ବେକାରୀ ସମସ୍ୟାରେ ସର୍ବ ପୃଥିବୀରେ 1 ନମ୍ବର ବର୍ତ୍ତମାନ ଯୁବକ ଦେଶ କହୁଥିବାର ଆମର ମାନନୀୟ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଯୁବକମାନଙ୍କ ନିଯୁକ୍ତି କଥା ବି ଭୁଲି ଯାଇଛନ୍ ଆଉ ଯେତେବେଳେ ନିଯୁକ୍ତିର କଥା ଉଠୁଛି ସେତେବେଳେ ପକଡ଼ି ଛାଣବାର ବି କଥା ଉଠୁଛି ପକଡ଼ି ଛାଣିକି ବି ନିଯୁକ୍ତି ମିଳିବା ବୋଲି କହୁଛନ୍ କଥା ପକଡ଼ି ଛାଣିକି ବି ନିଯୁକ୍ତି ମିଳିବା ନିଯୁକ୍ତି ଅନେକ ପ୍ରକାର ଅଛି କିନ୍ତୁ ଅସଲ ଜିନିଷରେ ଆପଣ ପକଡ଼ି ମୁଦ୍ରା ଛାଡ଼ି ଦେଇକରି ଯୁବକମାନଙ୍କ ଉପରେ ଯେନ୍ ଆପଣଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ଅଛି ସେ ଜିନିଷରୁ ଆପଣ ପଳାୟନ ନାଇଁ କରିପାରିବେ ପକଡ଼ି ଛାନିକରି ନିଯୁକ୍ତି ମିଳିବା କହିଲେ ବେଲେ ମୋତେ ଏଇଟା ମନେ ପଡ଼ିଲା ଯେ କାଳିଆ ଯୋଜନା ଯେ ଚାଷୀମାନେ ଉନ୍ନତି କରିଯିବେ କହିକିନା ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କାଳିଆ ଯୋଜନା ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ ତାର ଆଗରୁ ଅନେକଟେ ଯୋଜନା ବି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଏନ୍ତା ଓଡ଼ିଶାନେ କରିଛନ୍ତି ଯେନ୍ ଦ୍ୱାରା କି ଏନ୍ତାକି ନାନୁକେ ବି ଆମର ଏଠାକୁ ଆସିକି ନାଇଁ ତାଦ୍ୱାରା ଅନେକଟେ ଅଟୋମୋବାଇଲ୍ସ ଇଞ୍ଜିନିୟର୍ସଟା ଠିଆ ହେଇଗଲେ ସେମାନେ ବି ନା ଆସିପାରିଲେ ତ ଖାଲି କେନ୍ଦ୍ର ସରକାରକେ ତ ଆଣ୍ଠି ଦେଖାଲି ନୁହେଁ ରାଜ୍ୟ ସରକାରକେ ବି ଦେଖାବାର କଥା ଆମେ ଦେଖୁନ ଆମେ କୌଣସି ସରକାର କେନ୍ସି ଦଳୀୟ କେନ୍ସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଆମେ ପ୍ରଶ୍ନ ନାଇଁ ଉଠାବାର ଯେନ୍ ମାନେ ଶାସନରେ ଅଛନ୍ ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଉଙ୍ଗୁଲି ଉଠଉଛୁ ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ କରୁଛୁ ଯେ ଆପଣମାନେ ଦୀର୍ଘ ବର୍ଷ ହେଲା ଆପଣ ଶାସନ କରୁଛନ୍ କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଶାସନ ପଦ୍ଧତିଟା କେନ୍ ଆଡ଼େ ଯାଉଛି ଯେ ଆମର ଯୁବକମାନେ ନିଯୁକ୍ତି ନାଇଁ ପାଇଲେ ଆପଣ ଏବେ ଯେନ୍ କାଲିଆ କଥା କହିଲେ କାଲିଆ କଥା ସରକାର ବିଧାନସଭାରେ ଆମେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ କରୁଛୁ ସରକାରଙ୍କୁ ଯେ ଶ୍ୱେତପତ୍ର ଆଣିପାରିବେ କେଁ ଯେ କାଲିଆ ଯୋଜନା ପାଇକରି ଓଡ଼ିଶାର ଚାଷୀମାନେ ଲାଭାନ୍ୱିତ ହେଲେ ବୋଲିକରି ସରକାର ବାରମ୍ବାର ଚାଷୀମାନଙ୍କର ଯେନ୍ ଉନ୍ନତିର କଥା କହୁଛନ୍ କେନ୍ ପ୍ରକାର ଉନ୍ନତି ହେଇଛି କାଲିଆ ଦେଇଦେଲେ ଚାଷୀମାନଙ୍କର ଉନ୍ନତି ନାଇଁ ହୁଏ କେତେ ପରିମାଣରେ ଲୋକ କାଲିଆ ପାଇଛନ୍ କେନ୍ ଗାଁଠି 2ଟା ଚାଷୀ କାଲିଆ ପାଇଛନ୍ କେନ୍ ଗାଁଠି 10ଟା ଚାଷୀ କାଲିଆ ପାଇଛନ୍ କାରଣ 10ଟା 2ଟା ଚାଷୀ ଖାଲି ଅଛନ୍ କାଲିଆ ଆଉ କାଲିଆରେ ତ ବହୁତ ବଡ଼ ଦୁର୍ନୀତି ହେଇଛି ସେଟା ନିଜେ ସରକାର ବି ମାନୁଛନ୍ କାଲିଆ ଟଙ୍କା ଫେରସ୍ତ କରବାର୍ ଲାଗି ବି କହୁଛନ୍ ଏଇ ଓଡ଼ିଶା ସରକାର ଯେନ୍ ପ୍ରକାର ଗୋଟେ ନପୁଂସକ ସରକାର ଅଛନ୍ ସେହି ସରକାରନୁ ଆପଣ କେନ୍ସି ପ୍ରକାର ବି ଆଶା ନାଇଁ କରିବେ ଆଉ ସେଇ ସରକାର ବି ସବୁବେଲେ ଆପଣ ଦେଖୁଥିବେ ସବୁବେଲେ ମୁଁ ସମାଲୋଚନା କରୁଛି ଆଉ ସେଇ ସରକାର ସାଙ୍ଗେ ମୋର କେନ୍ସି ପ୍ରକାର ବି ସିପୁନ ଭାଇ ଆପଣଙ୍କୁ ମୁଇଁ ଅଚ୍ୟୁତ ଖମାରୀଙ୍କ ଡାକନା ସିପୁନ ଭାଇ ସିପୁନ ଭାଇ ମୁଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରବାର ଲାଗି ଚାହୁଁଛେ ଯେ ନୂଆ କୃଷି ନୀତି ଯେ ଚାଷୀମାନଙ୍କ କଥା କହିଲେ କାଲିଆ ହେଲା ବେଳେ କୃଷି ନୀତି ବି ଆମେ ଆସିବୁ କାଲିକା ଆମେ ପ୍ରମୋଦ ମିଶ୍ରଙ୍କର ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ନେଉଥିଲୁ କୁଶଳ ସମନ୍ୱୟ ସମିତିର ସେ ସଭାପତି ଅଛନ୍ତି ସେ ଆମକୁ କହିଲେ ଯେ ଏଇଟା ଗୋଟେ ମାନେ ବିବାଦିତ ବିଷୟ କୃଷି ନୀତିଟା ଇନେ କୌଶଳର କୌଣସି ଷ୍ଟାଣ୍ଡ ନାହିଁ କହିକିନା କହିଲେ ସେ ଖାଲି ଏତିକି କହିଲେ ଯେ ଚାଷୀମାନକେ ବୁଝିକିନା ହିଁ ଏ ନୀତିଟାକେ ଲାଗୁ କରବାର କଥା
କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଦେଖୁଛି ଯେତେବେଳେ ଦେଖିଲେ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ଆପଣ ଚଲେଇଛନ୍ ଆମେ କୃଷି ନୀତିକେ ବିରୋଧ କରମୁ କହିକି ଏଇଟା କ'ଣ ବିରୋଧ ବି କରିଥିଲେ ବୋଧେ ଫ୍ୟାକ୍ଟ ଜିନିଷ ମୁଁ ଯେତେବେଳେ କୌଣସି ଜିନିଷକେ ଦେଖସି ସେ ଜିନିଷ ଯଦି ମୋତେ ଖରାପ ଲାଗେ ଯଦି ସେଟା ଦେଶର ହିତର ଲାଗି ନାଇଁ ସେ ମତନ ଲାଗେ କି ଲୋକଙ୍କର ସୁବିଧା ଲାଗି ନାଇଁ ସେ ମତନ ଲାଗେ ତ ଆମେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଯେନ୍ ବି ଦଳର ଶାସନ ଥାଉ ଯେନ୍ ବି ସରକାର ଥାଉ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ସେ ତାର ବିରୋଧ କରବାର ଆରମ୍ଭ କରିଦେସି ଯେ ବିରୋଧ করবে বিরোধ করুছন যে পার্টি লাইন ক্রস করি ମୁଁ କୌଣସି ପାର୍ଟିରେ ନା ନୁହଁ ନାଇଁ ପାର୍ଟି ଲାଇନ ମାନେ କୁଶଳ ମାନେ ଆପଣଙ୍କର ଅର୍ଗାନାଇଜେସନାଲ ଲାଇନ କ୍ରସ୍ କରିକିନା ଆପଣ କରୁଛନ୍ତି ପାର୍ଟି ଲାଇନ ସରି ଅର୍ଗାନାଇଜେସନାଲ ଆମେ ଲାଇନ ଯେତେବେଳେ କୁଶଳ ଲାଗି ଲଢ଼େଇ କରୁଛୁ ଶ୍ରମିକ ଆଉ ଚାଷୀମାନଙ୍କଠୁ ଦୂରେଇ ଯାଇଯିବା ଯେନ୍ଟା ସେମାନଙ୍କର ଇସ୍ୟୁ ରହିଛି ଆମେ ସେଟାକେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଉଠାମୁ ଆଉ ଏଇଟା ଗୋଟେ ଚାଷୀ ସମସ୍ୟା ରହୁଛି ଆଉ ଏଟାକେ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଆମେ ଉଠାମୁ ଆପଣ ଜାଣୁଥିବେ ଆମେ ଗୋଟେ ସଂଗଠନ କରିଛୁ ଆମ ସଂଗଠନର ନାଁ ହେଲା ଜୟକୁଶଳ କୃଷକ ସଂଗଠନ ଚାଷୀମାନଙ୍କ ଲାଗି ଲଢ଼େଇ କରବାର ଆରମ୍ଭ କରିଛି ଗତ ବର୍ଷଠୁ ତ ଆମର ଦାୟିତ୍ୱ ବନୁଛି ଯେ ଏଇ ବିଲ୍କେ ଭଲ ହିସାବରେ ବୁଝିକିନା এই বিলকে কেন্তা হিসাবে ଲୋକଙ୍କର ଉପରେ ଇଫେକ୍ଟ ପଡ଼ବା ଚାଷୀମାନେ ଇଫେକ୍ଟ କରବା ସେ ଜିନିଷକେ ଆମେ ବୁଝିକିନା ଏଇଟା ତର୍ଜମା କରିକିନା ଆମେ ଷ୍ଟାଣ୍ଡ କ୍ଲିୟର କରିଛୁ ଏଇଟାକେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମାତ୍ରାରେ ବିରୋଧ ହେଉଛି କାହିଁ ଥର ଲାଗି ବିରୋଧ ନାହିଁ ହେବା ଆପଣ ଆମକୁ କାହିଁ ଥର ଲାଗି ବିରୋଧ ନାହିଁ ହେବା ସରକାର ତ ଆପଣଙ୍କୁ ସବୁ କ୍ଲିୟର କରି ଦେଇଛନ୍ ଏମଏସପି ର ରେଟ୍ ବି ନାଇଁ ହୋଇ କହିନା କହୁଛନ୍ ଆମେ ହସୁଛନ୍ ମୋତେ ଦେଖିକରି ନାଇଁ ସରକାର ଆପଣଙ୍କୁ କ୍ଲିୟର କରବାର କଥା କହିଛନ୍ତି କେନ୍ଥିରେ କ୍ଲିୟର କରିଛନ୍ତି ଭାରତୀୟ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥାଟା ମୌଖିକ ଚଲସି କି ଲିଖିତ ଚଲସି मौखिक कहले केन्ता करी हेबा सरकार हमको लिखित हिसाब दऊ जे एमएसपी व्यवस्थाटा रहबा मंडी व्यवस्थाटा रहबा केनसी प्रकार उच्छेद नहीं हुए चाषी माने केनसी प्रकार हैरान नहीं हो लिखित हिसाब हमें लिखित हिसाब रे विश्वास करमु आ एंदा फंपा भाषण मार देले सेटा के विश्वास नहीं करा जे भारतीय संविधानटा लिखित रे चलसी आ लिखित रे का हमें विश्वास करसी କିଛି ଲୋକ କହୁଛନ୍ତି ଯେ କୋଶଲ ଆନ୍ଦୋଳନ ଭିତରେ ବିଜେପିର ସମର୍ଥନ କରୁଥିବାର କିଛି ଲୋକ ବି ଅଛନ୍ତି ବିଜେଡିର ସମର୍ଥନ କରୁଥିବା କଂଗ୍ରେସର ସମର୍ଥନ କରୁଥିବା ये आंदोलन के ये करला पर ये आंदोलन के यदि अपन राइज करबे बीजेपी रो समर्थन करथुवा लोक माने आपन को दूरे जीवे कहि ना कहि किए दुराबा किए आसबा सेटा मुई चिंता नै करे मैं सबले मोर मुद्दा धरसी जदि से मानकर मां माटी प्रति प्रेम थिबा तो से माने ताकर सरकार विरोध रे कहि किना कुशल कथा कहि दे तापरे माटी बोली चिंता करबे आ से माने हमको कहबे आ हम पहला माटी तापरे पार्टी बोली चिंता करथु बोले विचारधारा रे आपण स्पष्ट भाव रे बारी पारुथबे तो जदि से मानकु राज्य दरकार से तार दल मत निर्विशेष आग्रे आसिकिना से स्वतंत्र राज्यर मांग उठावा आम तो नहीं कहबार बीजेपी वाले तुम नहीं आस कांग्रेस वाले तुम नहीं आस बीजेडी वाले तुम नहीं आस चाहूँ 2 कोटी जनसाधारण आंदोलन हो कौशल आंदोलन जदि से माने कौनसी दलीय इश्यू के आनबे आउ से जदि कौशल आंदोलन संगे सारा के जोड़बे सेटा टोटली ग्रहण से आम गोटे व्यक्ति आऊँ आम गोटे चाषी घर छुआ आम श्रमिक आऊँ आम आमर मुद्दा निश्चित भाव उठाऊँ किए कौन दल रे थी से कथा के नहीं जब खराब भाबा तो से कौन कहबार नान से भल भावु कि खराब भावु आम मुद्दा उठामु आउ अन्य विरोध रे स्वर सब बेले उत्तोलन आपनको खाली ए विषय लास्ट क्वेश्चन पार्टी लाइन क्रॉस करके ना आबे आंदोलन निश्चित भाव रे कारण एटा नेसेसरी हे गलानो कोसर राज्य समस्त बुझी गए नहीं नहीं कोसर राज्य कथा मैं ना कहबा मैं चासी बिल कथा कहूँ पार्टी लाइन क्रॉस करके ना आसबे योगदान करबे आंदोलन देखो समस्त तो पार्टी रे नहीं पार्टी रो कार्यकर्ता केते अछि जते भी अछि टोटल जनसंख्यार 2% 3% लोग पार्टी रो कार्यकर्ता माने किंतु ता माने नै से 2-3% लोकर लागि बाकी 98% ता लोग भोगले आमे से 98% लोकंकर जनदाबी को पार्टी लाइन रे थाउ कि नै तो सपोर्ट करू नै करू ना पब्लिक रो समस्या उत्थापन करू जे आसिले मन नै आसिले ଆପଣ ଲାଷ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଚାରି ଦେଉଛ ଖାଲି ଆପଣ ଏଇଟା ମୋତେ କହିବେ ତାପରେ ଆପଣଙ୍କ ଗାଁର କଥା ଯଦି ବୁଝିବେ ଆପଣ ଗାଁରେ ବହୁତ ଫେମସ୍ ଆମେ ତାର ତ ଆପଣଙ୍କୁ ଏଇଟା ବତେଇବେ ଯେ ଯେନ୍ ପାର୍ଟି ଲାଇନ୍ କ୍ରସ୍ କରିକି ନା ଆସନ୍ତି ଏଇଗୁଡ଼ାକ ସବୁ ଆପଣଙ୍କ ଆନ୍ଦୋଳନାତ୍ମକ ରୂପଟା କାଣା आंदोलन को बहुत रूपटा बहुत बड़ है आम तो पंजाब हरियाणा मानक चाषी मानक पछे रही जाइए पश्चिम ओडिशार चाषी किंतु फिर भी आम ई बिल के भरपूर मात्रा रे विरोध करवा लगी स्टांड नहीं सारू आउ आगामी दिन समग्र पश्चिम ओडिशा देखा केन प्रकार तार के विरोध होचे आउ केन प्रकार पश्चिम ओडिशा सारा ई तार भावनाटा बुझे सरकार के जदि दुबले नहीं देछु ताहले आमे भी चाषी घर छुआ नहीं आमे अछु सुकुलकर गाँ जोन जलिया बहुत प्रसिद्ध है पश्चिम ओडिशा में जलियार कथा कहबार आगे सिकुन को एखन आम जलिया में अच्छु जलिया विषय में प्रश्न पचार जलिया में सिकुन बहुत प्रसिद्ध बयान आज का आम जलियार ओस्ताली डैम पाखे यहाँ अच्छु
ओस्ताली डैम गोटे बहुत सुंदर पर्यटन स्थली हो पारवा किंतु कौन सरकारी माने सुविधा सुजोग नाइन ने नौका विहार बढ़िया सुविधा हो पारवा आउ तो मुझे कहले ओस्ताली डैम विषय में ही पचरे दूसरे से गाँव विभिन्न बहुत काम हो बहुत काम विषय पचरा आप ओस्ताली डैम देखुन ये पर्यटन स्थली करवार लगे प्रचेषा আমার প্রচেষ্টা জারি রয়েছে আর সেই প্রচেষ্টার ফলস্বরূপ এথর ওস্তালি ড্যাম লাগি গোটে 15 লক্ষ টঙ্কার লাগি গোটে পার্কটা স্যাংশন হয়েছে যেটা আগামী মাসে কার্য আরম্ভ হেবা আর সেটা বহুত জলদি হেবা বলে আমার সম্ভাবনা মানে আশা বি রয়েছে আর যেতেবেলে আমি যদি রাজ্যর কথা কহু সেতেবেলে নিশ্চিত ভাবে যেন গাঁতে জন্ম হয়েছে সেই গাঁ লাগি কিছু করবার লাগি চেষ্টা করছি ଆଉ ଓସ୍ତାଲି ଡ୍ୟାମ୍ ଲାଗି ବି କରବା ଲାଗି ଆମେ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ 15 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର ପାର୍କ ସାଂକ୍ସନ୍ ହୋଇଛି ବହୁତ ଜଲ୍ଦି ପାର୍କ ବି ହେବା ଆମେ ସରକାରଙ୍କ ପାଖରେ ଦାବି କରମୁ ଯେ ବାରମ୍ବାର ଦାବି ବି କରି ସାରିଲୁନ କିନ୍ତୁ ହିସାବରେ ଦାବି କରି ସାରିଲୁନ ଏଇଟାକେ ନୌକା ବିହାର କରାଯାଉ ଆଉ ପର୍ଯ୍ୟଟନ ଶିଳ୍ପର ବିକାଶ କରାଯାଉ କାରଣ ଏଇଟା ଗୋଟେ ପିକନିକ୍ ସ୍ପଟ୍ ପିକନିକ୍ ଟାଇମ୍ ଆସିଲେ ଲୋକ ଏଇଠି ବହୁତ ପରିମାଣରେ ଆସନ୍ ତ ସେଟାର କେମିତି ବିକାଶ କରାଯାଏ ସେଟା ଲାଗି ଆମେ ପ୍ରଶାସନ ଅବଗତ କରାଇସାରିଛୁ ଆପଣ ଖାଲି ଓସ୍ତାଲି ଡ୍ୟାମ୍ର କଥା କହିଲେ ନାହିଁ ଆପଣଙ୍କର ଉପରେ ମୁଇଁ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ଗାଁରେ ବୁଲୁଥିଲି ସେତେବେଳେ ମୁଇଁ ଦେଖିଛି ଖାଲି ଥରେ ନା ଅନେକ ଥର ଆସିଛି ଆପଣଙ୍କର ଗାଁରେ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବେ ବିଭିନ୍ନ କାମ ତ ଦେଖିଛି ଯେ ମୁଇଁ ଆପଣଙ୍କର ଗାଁର ଲୋକମାନଙ୍କର ଆପଣଙ୍କର ପ୍ରତି ଉମିଦ ବହୁତ ଅଛି ମାନେ ଆଶା ବହୁତ ଅଛି ଆଉ ଲୋକ କହୁଛନ୍ତି ଯେ ଆଶା ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଯଦି ବଢ଼ତେଇ ଯିବା ହେଲେ ମାନେ ନେତୃତ୍ୱର ଲାଗି ସେଟା ଗୋଟେ ଖରାପ ଚିହ୍ନ ଆପଣ ଯେନ୍ତା ଭାବୁଛନ୍ତି ଚିନ୍ତା ନାଇଁ ଲାଗେ मोर जेति हो पार्बा मोर द्वारा जदि जड़े मोर लगी जदि आशा रखीचे तो आम से निराश केवे नहीं करे और मोर निजर पेट्रु काटिकिना मुझे से खावा चेष्टा देखी दिनिया मोर गुण भी है सब मोर द्वारा देखी आशा पूरण करवा लगे गला वर्ष आपणकर गाँव बढ़ी अनेकटा घर भांगी किंतु सरकारी सहायता बहुत आप आंदोलन कर कहले कि सरकार आपंकर विधायक अनेक थर देखिए कहे नाई आम बढ़ीर बढ़िया मैनेजमेंट देखुन जितेबाला जड़े कौन दलीय नेता अच्छे विधायक सांसद अच्छे से हावा मारबार लगी बेसी बेल नहीं लगे से बढ़िया हावा मारी जानसन कथार बढ़िया हावा मारी जानसन किंतु काम कला बेले किसी नहीं आप देखुए पाटनागढ़ अवस्था इन केन प्रकार तमने अवस्था जो विधायक सांसद निजर बाड़ुआर खाल नर्दमार भर्ती अच्छे से चुटी नहीं पार्बा से क्या बड़ी मैनेजमेंटा ठीक करबे बड़ी मैनेजमेंटा कटिया सरकार कटो आड़े से भल मैनेजमेंट कर नहीं कर पार विधायक आसिक आम गाँव में गोटे मैनेजमेंट नहीं नहीं मुझे निजे भी नहीं समस्त सहयोग हो पारुचे इनो आसिक निंदा करमी माननीय विधायक सरोज मेहर को जे आसिक गोटे बड़ भाषण मारिकिना जाइए जलिया गाँव जे जलिया गाँव आम गोटे बन्या आश्रयस्थली कर्म बोलिकी किंतु से बन्या आश्रयस्थलीटा आम आज 2 वर्ष होगा किंतु तार कौन प्रकार आलोचना नहीं कले आम नहीं जानवर से बन्या आश्रयस्थलीटा के आड़े बोई ने विधायक महोदय आपण महोदय महाशय मान्य उनकर कथा तो अनेक टाइम ने पचरासन किंतु आपण मुझे यहाँ पचार दूसरे आपंकर गाँव गोटे बड़ फेस्टिवल है आपड़ से राज्य स्तरीय नुआखाई महोत्सव करसन वर्ष कोरोनार लगी नहीं हो पार्ला प्राय 10,000 नु 15,000 लोक गोटे जगह ने बसिकिना नुआ खाएसन तो 5,000 लोक 5,000 लोक एका संगे बसिक नुआ खाएसन आउ माने दुईटा गाँव रो एकतार कथा उठी आपन दुईटा गाँव के तो एक कर देले पश्चिम ओडिशा के एक करि पारबे निश्चित भाव रे आमे जदि दुईखण गाँव के एक करि पारछु दुईटा परिवार के एक करि पारछु तो जिला जिला भीतर एक कांच लगी नहीं पारमा निश्चित भाव रे एक ही पारमा कारण सेटा हमर बड़ आशा बड़ विश्वास और बड़ मुद्दा आपन निजे कहसन जे नहीं डाहीमाल और जलिया जनता लड़ुथिले आमे तांको जनता एक करनु एटा उदाहरण दउछु जे परवर्ती समय में से दुईटा जिला नाम नहीं दिवा तो ठीक ना से दुईटा जिला जन मैंने बेसी लड़ुछन से दुई जन के माने एक करमु दुर्भाग्यवशत गुटेटा आपनकर जिला है आ गुटेटा मोर जन्म जिला है तो कना एक कर देबे जदि आप संबलपुर जिल्ला अच्छे ना धरुचे जदि आप संबलपुर जिल्ला अच्छे आम बलांगीर जिल्ला अच्छे आदि आम 2 जन परस्पर जब एक होना जब मीठा वार्तालाप कर तो जिला जिला एक हवा लगे केते समय लगा खाली बड़ इश्यूटा दरकार पश्चिम ओडिशा लगी एंता गोटे दिन आउचे जेन दिन में किसी गोटे बड़ घटनाटे घटवा पश्चिम ओडिशा आ पश्चिम ओडिशार सबू जिला एक हवा लगी बाध्य हो से किसी प्रकार कंप्रोमाइज नहीं करा एंता दिन बहुत जल्दी आसे आप निजे देखते आउ हाँ आम जिते बेले नुआखाई पालन कर गाँव भितर डाहीमाल जलिया तार गोटे न कारण है आम जिला जिला भितर बद रही तो सेटा गोटे गाँ गाँ केन्ता कर मिसी जाऊन एक हो जाऊन
ଯେତେବେଳେ ନିଜର ପରମ୍ପରା ବଜାୟ ରଖବାର୍ ଲାଗି ସେହି ଜିନିଷଟା ସାରା ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶା ଶିଖିବାର ଏକତାର ବାର୍ତ୍ତା ଦେବା ଲାଗି ଏଇ ନୂଆଖାଇ ପର୍ବଟା ପାଳନ ହେସି। ଦୁଇ ଖଣ୍ଡ ଗାଁ ଏକ ହେସନ୍, ଦୁଇ ଖଣ୍ଡ ଗାଁର ମହତିଆ ମିଶନ୍ ଆଉ ନୂଆଖାଇର ପ୍ରୋଗ୍ରାମ ଆୟୋଜନ ହେସି। ଆଉ ଆପଣ ଜାଣି ନାଇଥିବେ ଯେ ଜଲିଆ ଗାଁର ନୂଆଖାଇ ହେଉଛି ବିଶ୍ୱର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ନୂଆଖାଇ। ଆଉ ବିଶ୍ୱର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ନୂଆଖାଇ ହିସାବରେ ପାଖାପାଖି 5,000ରୁ 6,000 ଲୋକ ଗୋଟେ ଠାନେ ନୂଆ ଖାଇସନ୍, 800 ପରିବାର। ଆପଣଙ୍କୁ ଆଉ ଗୋଟେ କଥା ଖାଲି ପଚାରିଛନ୍ ରାଜନୈତିକ ଜୀବନକେ ଆପଣଙ୍କର ଆସମା ଆପଣ ରାଜନୀତି ନା କରନ୍ କହିଲେ ସେଟା ମୁଁ ବିଶ୍ୱାସ ନାଇଁ କରଲି କାହିଁକି ଏଥର ଆପଣ ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀଙ୍କୁ ନେଇକିନା ଗୋଟେ ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀଙ୍କୁ ନେଇକିନା କୁଶଲ ପଟକା ତଲେ ପ୍ରଚାର କରୁଥିଲେ ତ ଲୋକ କହୁଛନ୍ ଯେ କୁଶଲ ପାର୍ଟି ଆଡ଼ୁ ସକ୍ସେସ୍ ନା ହେଲା ତ ବେଲେ ଅଚ୍ୟୁତ ସିପୁନ ଖମାରିକେ ଆଗାଡ଼େ ନେଇ ଦେଇ ଆଗାଡ଼େ ଠିଆ କରିଦେଇଛେ ଆଉ ଅଚ୍ୟୁତ ଖମାରି ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀମାନକେ ଠିଆ କରାଉଛେ ଆଉ ଜିତଉଛେ ଜିତାবার প্রচেষ্টা করুছে জিতেছে না জিতাবার প্রচেষ্টা করুছে কিন্তু নির্বাচন না হলা তো ইনে দুইটা কোশ্চেন হলা নির্বাচন না হলা সিয়াড়ে পূর্বাঞ্চল না এখন বিধায়ক নির্বাচন হচ্ছে সেটাকে আপন কিছু বিরোধ না করবার। 2 নম্বর কোশ্চেন হলা কানা এটা কৌশলর নয়া ফর্মুলা কে স্বাধীন প্রার্থী ঠিয়া করি জিতাবার প্রচেষ্টা করবার ডর ଆପଣ ଭୁଲ କହୁଛନ୍। ବିରୋଧୀର ସ୍ୱର ଆମେ ଉଠେଇ ସାରିଛୁ ଆଉ ସେଟା ଯେହେତୁ ଏବେ କରୋନା ଟାଇମ୍ ଚାଲିଛେ ତ ଆମେ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ମାଧ୍ୟମରେ ବିରୋଧୀର ସ୍ୱରଟା ଉଠେଇ ସାରିଛୁ। ଆଉ ବୋଧହୁଏ କୌଶଲର ଡରର ଲାଗି ସରକାର ଇନ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ନିର୍ବାଚନ କରବାରୁ ଦୂରେଇ ରହିଲେ କିନ୍ତୁ ତାକର ଆଡ଼େ ତିର୍ତ୍ତୋଲ ଆଉ ବାଲେଶ୍ୱର ଉପନିର୍ବାଚନ କରବାର୍ ଲାଗି ସେମାନେ ବାହାରି ପଡ଼ିଛନ୍। ତ ଇନ ଯଦି ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ଲାଗି ଏତେ ଡର ଯେ ଇନ ନିର୍ବାଚନକେ ବାତିଲ କରି ପକାଉଛନ୍ ସରକାର ତ ଅଚ୍ୟୁତ ସିପୁନ ଖମାରି କୌଶଲର ଗୋଟେ ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀ ଆନିକରି ଠିଆ କଲେ ଯେ ଅସୁବିଧାଟା କାଣା ରହୁଛି? ନାଇଁ ଅଚ୍ୟୁତ ସିପୁନ ଖମାରି ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀ ଠିଆ କଲାଟା ଅସୁବିଧା ଇନା ରହିଲା ଯେ ନାଇଁ ଆପଣ ଗୋଟେ ଦଳ କରିଥିଲେ ଦଳ ନା ସକ୍ସେସ୍ ନା ହେଲେ କହିକିନା ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀ ଠିଆ କରୁଛନ୍ତି। ଯେନ୍ ଟାଇମ୍ରେ ଦଳ ହେଇଥିଲା ସେଇ ଟାଇମ୍ରେ ଅଚ୍ୟୁତ ସିପୁନ ଖମାରି କୌଶଲ ଆନ୍ଦୋଳନ ହେଇଥିଲେ ବହୁତ ଛୋଟଟେ ଥିଲା। ଆଉ ଏବେ ଅଚ୍ୟୁତ ସିପୁନ ଖମାରି ମେଚ୍ୟୁର୍ଡ ହେଇସାରିଛେ ଆଉ ବେଶୀ ମେଚ୍ୟୁର୍ଡ ହେଇଛେ ବୋଲି ତ କହି ନାଇପାରେ କିନ୍ତୁ ହେଇଛେ। ଆଉ ଆମେ ଚାହୁଁଛେ ଯେ କୌଶଲ ଗୋଟେ ରାଜନୈତିକ ମୁଦ୍ଦା ଆଉ ସେଟା ରାଜନୈତିକ ମାଧ୍ୟମରେ ବି ହାସିଲ କରାଯାଉ। କାରଣ ଯଦି ଆମେ ରାଜନୈତିକ ମୁଦ୍ଦା ନାଇଁ ଧର୍ମା ଯଦି ରାଜନୈତିକ ହିସାବରେ ଆମେ ଗୋଟି ଚାଲନ ନାଇଁ କର୍ମା ତ ପଲିଟିକାଲ ପାର୍ଟିମାନଙ୍କୁ ଡର ନେବା। ଆପଣ ଜାଣିଥିବେ ଅପନା ଦଳ ବୋଲିକରି ଗୋଟେ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶରେ ଦଳଟେ ଅଛି ସେ ମାତ୍ର ଗୋଟିଏ ଲୋକସଭା ଆସନ ଜିତିଛି ଆଉ ସେ ଗୋଟିଏ ଲୋକସଭା ଆସନର ଲାଗି କେନ୍ଦ୍ରରେ ଥିବା ମୋଦି ସରକାର ତାର ସାଙ୍ଗେ ଗଠବନ୍ଧନ କରିଛି। ଆମେ ସେଇ ପ୍ରଚେଷ୍ଟାରେ ଅଛୁ ଗଣତନ୍ତ୍ର ଶାସନରେ ସମସ୍ତଙ୍କର ଆବାଜ କହିବେ ଯେ ଚାହିଁବା ସେ ଉଠି ପାରବା। ଏଥିରେ କାହାର ଯଦି ଅସୁବିଧା ହଉଛେ ତ ସେମାନଙ୍କର ଅସୁବିଧା ହଉଥିବ କୌଣସି ଅସୁବିଧା ନାହିଁ ଆମେ ଭଲ କରୁଛୁ ବୋଲିକରି ଭାବିଛୁ আর জনসাধারণଙ୍କର ପାଖକେ ଭଲ ଯାଉଛି ମେସେଜଟା ଏବେ ଯେ ହଁ ଆଉ କ'ଣ ନାଇଁ ମାନେ ସେଟା କୁଶଲାଞ୍ଚଳଟି ସାରା ପ୍ରାର୍ଥୀ ଉଠାବେ ସେଟା ସମୟ କହବା ଏବେ ତ କହବାଟା ଠିକ୍ ନାଇଁସି କିନ୍ତୁ କିଛି ବି ଅସମ୍ଭବ ନାଇଁସି କିଛି ବି ଅସମ୍ଭବ ମାନେ ଆପଣ ମାନେ ଭାବି ପାରନ୍ ମୁଁ ଦର୍ଶକ ମାନେ କହି ରଖୁଛେ କିଛି ବି ଅସମ୍ଭବ ନୁହେଁ ସେ ମାନେ ଅଚ୍ୟୁତ ସିପୁନ ଖମାରି ଯଦି ଅସମ୍ଭବ ନୁହେଁ ସେ କହିଲେ ସେଟା ପୁରାପୁରି ସମ୍ଭବ ହେସି ମୁଇଁ ତାହାକୁ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବେ ଯେନ୍ଟା ଜାଣିଛେ। ତାରପରେ ଆଉ ଗୋଟେ ଲାଷ୍ଟ ଆଣ୍ଡ ଫାଇନାଲ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଯୁବକମାନଙ୍କର ନିଯୁକ୍ତି ହେଲା ଛାତ୍ରଙ୍କର ଅବହେଳା ହେଲା ନାରୀ ସୁରକ୍ଷା ନେ ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶା ତ ଦେଖୁଛନ୍ ଆପଣ ଚାଷୀ ସମସ୍ୟା ଦେଖୁଛନ୍ ଏତ୍କି ସମସ୍ୟା ରହିଲା ପରେ ବି ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାର ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଗର ଲୋକ ସେଟା ଖାଲି ଆଦିବାସୀ କି ଛାତ୍ର କି ମନକେ ନାଇଁ କର ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଗର ଲୋକ ଠିଆ ନାଇଁ କରି ନାଇଁ ଉଲଗୁଲାନକେ ନାଇଁ କରି ନାଇଁ ଆପଣ ମାନେ ପହଞ୍ଚି ନାଇଁ ପାରବାର कि ସେମାନେ କୌଶଲ ଆନ୍ଦୋଳନକୁ ସ୍ୱୀକାର ନାଇଁ କରିବେ। କୌଶଲ ଆନ୍ଦୋଳନକୁ ସମସ୍ତେ ସ୍ୱୀକାର କରୁଛନ୍ କିନ୍ତୁ କୌଣସି ଗୋଟେ ମୁଭମେଣ୍ଟ ବଢ଼ବାର୍ ଲାଗି ତାକେ ସେନ୍ତା ପ୍ରକାର ବେସ୍ ଦରକାର କରବାର୍ ଲାଗି ପଡ଼୍ସି ଆଉ ଧୀରେ ଧୀରେ କିନା ସେହି ମୁଭମେଣ୍ଟଟା ବଢ଼୍ସି ହଠାତ୍ କେନ୍ସି ଜାଗାରେ କାଣା ଗୋଟେ ହେଇଯିବା ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାରେ ଯେ ସେନ ଯୁବକ ଛାତ୍ର ଆଦିବାସୀ ଦଲିତ ଯେତ୍କି ବି ଅଛନ୍ ସବୁ ରାଜନୈତିକ ଦଳ ବି ଏକ ହେଇଯିବେ ସେଇଦିନ ଆଉ ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାରେ ଇସ୍ୟୁ ସେଦିନ ଉଠିବ ଆପଣ ସେ ଦିନକେ ଅପେକ୍ଷା କରୁନ୍। इतार माने नहीं से जे सेमाने जदि बृहत मात्रा रे जदि नहीं करबार तो सेतार मात्रा सेतार माने नहीं से जे कौशल के सेमाने पसंद नहीं करबा एंता नहीं से जदि कौशल के पसंद नहीं करते तो कौशल राज्य जेन बिना पॉलिटिकली नहीं करी पश्चिम ओडिशा बंडा करा दे सेदिन पश्चिम ओडिशा ठप नहीं ही जाता गाँ गहली ठानु नहीं करी शहर तक कौशल बंद ने विराट धरणर बंद हेसी ऐतिहासिक बंद हेसी सेटा तो जन समर्थन जनसमर्थन अच्छे आपण माने कौशल भी चाहूछन। प्रमोद मिश्र को गोटे क्वेश्चन पचारि प्रमोद मिश्र मत कही जे 2022 के आम डेट देचु जदि ना 2024 से 2028 आपन लमाबार लगे चाहूँ माने एटा गोटे मुद्दा जेते बेले निर्वाचन उठाओ से पकई दियो कहन खाली निर्वाचन रे कौशल मुद्दा नहीं उठवार कौशल मुद्दा के
आमे सबु बेले 24 घंटे आमे उठाउछु केनसी गुटे इश्यू होगला कौशल राज्य दाबी करछु किंतु दुखर विषय इन जेन माने राजनीति करूछन जेन पॉलिटिकल पार्टी राजनीति करछे से माने ई अंचल इश्यू के छाड़ी देछन और से माने इटा के पॉलिटिकली हिसाब रे डैमेज करूछन कारण जदि भी कौशल राज्य हो जाए कि जदि भी कौशल मुद्दा उठी जाए बोधे से पॉलिटिकली बेसटा होली जीवा सेतर लगे बोधे से कौशल आंदोलन डैमेज करवाली चेष्टा करूछन आउ तो खुलाखुली भाव रे नवीन सरकार को टार्गेट करमी जेतु से पश्चिम ओडिशा भितर विष मंजी बुड़ीछन आ कौशल आंदोलन डैमेज करवाली से चक्रांत खेलुछन पूर्व ओडिशा रैपिड फायर राउंड पहला क्वेश्चन गुटे न आंसर बाछि गेला आपन दुईटा वन ऑप्शन पहला क्वेश्चन कौशल हासिल केनता हो राजनैतिक माध्यम ने कि सामाजिक आंदोलन माध्यम कौशल हासिल दुईटा माध्यम रे आपण मते हाँ कि नाई रे आंसर देवाली कहले कि एंता प्रश्नटे पचारले जे सेतिरे दुही आडे रास्ता अछि इरा गुटे सामाजिक लड़ाई भी एडु राजनीतिक लड़ाई भी राजनीतिक लड़ाई रे हमें जल्दी हासिल करमा बोली करी मोर निजस्व मत अछि राजनैतिक लड़ाई निज कौशल आंदोलन लगी कि आवश्यक युवक छात्र ना संपूर्ण समाज सबुठानो बड़ जिनिस युवक छात्र आवश्यक आपणकर पाखे युवक छात्र अछन के हाँ ना नहीं बहुत मात्रा रे अछि हाँ ना नहीं हाँ अच्छा 4 नंबर एंड फाइनल क्वेश्चन अच्युत सिपुन खमारी इनको राजनीति कौशल लगी राजनीति भल लागसी कौशल माध्यम राजनीति करके भल लागसी ना जनतांकर भितरे मिसिकिना समाज सेवा करिकिना माने सामाजिक कर्म करिकिना कहार घर करिकिना कहार भत्ता करिकिना खुशी मिलसी मते सामाजिक मुद्दा रे भीतर के पसवाली बहुत खुशी लागसी आ गोटे क्वेश्चन रही गला पास में कौशल फास्ट ना इंडिया फास्ट सब बेले जेहेतु भारतीय हूँ तो आम इंडिया फास्ट के बेसी गुरुत्व देनी बहुत बहुत धन्यवाद अच्युत सिपुन कुमारी प्रत्येक प्रश्नर बेबाक उत्तर देछन आ हमके ओस्ताली डैम भी बुलेछन से लगी अशेष अशेष धन्यवाद आपण परवर्ती समय आपण को आगा भेट घाट जदि केबे सुयोग मिलवा आगा भल से इंटरव्यू नमस्कार नमस्कार माटिर खबर के मोर जुहार।